आगै नै हो ले बाबू, बस बता दी सै, तेरे ती भतेरी सुण ली तेरी मन्नै। मैं न्यू कहूँ सूं, मैं रह सूं। मैं कित जाऊंगा? मैं मारूं आड़ै गाल में फका के, ठीक है? बताओ कित का? हमनै बेरा सै कित जागा, देश जान के अनाथ आश्रम सै। भतेरे बाबे सैं, बाबे धोरै खा ले किते भंडारे। बेटा, कोई ना, जागा। मैं रहूंगा, चल ना तू, रहेगा भीतर तू, मैं इस घर का नहीं लखा भी बना दिए। सारा घर का काम करणा पड़ै और थोड़ी बहुत भी शर्म कोनी आवै बुढ़िया नै कि बीमार आदमी धोरै क्यों काम करवाओ। पाणी पीणा पड़ेगा। खांसी भी आगी। हे भगवान। और फंड कर ले, कसर रह रही है इबे। बेटा, के फंड करूँ था? दांस उठ गई। तू गाम में मुंह तमाशा दिखावै है कि मन्नै ये किस बड़ राख्या है घर में? गाम नै कित तमाशे दिखाऊं था बेटा, राखो वो तन्नै बेरा किसा राखो। किसा राखूं हूँ? किसा? बोल के बताइए, किसा राखूं हूँ? इतना जुल्म ना कर बेटा। मैं न्यू कहूँ हूँ। भगवान तै डर थोड़ी तक। मेरा भगवान किमे कोनी बिगाड़ सकता। तू डर ले भगवान तै तो, काम करया करे खाता। डर लिया मैं तो। मैं तो। बेटा, एक तो बीमार है, एक उम्र है और फिर घर का काम है। तेरी जबान तो बहुत चालै है। मन्नै बीमारी तेरी जबान में कोना दिखती। इसे कर्म तो कोनी थे, पर बणा दिए। कदे दुखी कोनी होया, पर बेटा तन्नै कर दिया मैं। कर दिया बेटा। जबान ना काढ दिए, जै किसे नै सुण गी ना या बात, तो खो दूंगी धरती पर ती। ठीक है बेटा, किसनै सुणेगी? सुणै तो मन्नै। सुणनिया कोई कोना। 10 बार नू कह राखी है, तड़के ही उठूं ना, इतने घर का सारा काम होया पाणा चाहिए। झाड़ू भी न्यू की न्यू पड़ी है आंगण में, वा भी कोनी काढ सक्या। बेटा, थोड़ी बहुत तो सोच, मैं तेरे बाप बराबर सूं, और इतना अत्याचार ठीक कोना बेटा, ठीक कोना। या ए तो बात मैं तन्नै समझाणा चाहूँ हूँ कि तू बाप बराबर सै, बाप कोना, अर बणन की कोशिश भी ना करिए। तो बेटा, इस तै फालतू तो मेरे तै किमे होता भी कोनी। एक दो टाइम पर टूक का तो देणे सैं तमने, वे भी ना दोगे तो के करोगे? ना, ठाली पड़े आदमी तै मेरे तै दो टाइम की रोटी कोना दी जा। जै तन्नै और कोई देणिया मिलै है तो जा सकै है उनके धोरै। बेटा, मेरे तै हो सै उतना मैं कर ल्यूं सूं, पर तम तो अत्याचार ना करवाओ सो। इस घर में रहेगा तो सारा काम करवाऊंगी। जै तेरे बस का सै तो इस घर में रह, अर ना तो देख, दही बरगा राह पड़्या है, बेशक लिकड़ जा। बुढ़ापा में कदे उम्मीद कोनी करती बेटा, मेरी या दुर्गति होगी। अर सासू ससुरा नू सोचैं म्हारै बढ़िया बहुड़िया होगी, म्हारी सेवा करेगी। मन्नै भी ना थी कि मन्नै इसा सुसरा मिलेगा तेरे बरगा निकम्मा। मेरे में तो कोई कमी कोनी बेटा। कमी ये सारी तन्नै कर राखी, अर मेरा मुंह मत ना खुलवावै। जै तेरी कमियां नै गिणवाण पागी नै, तो किते मुंह लुकाण नै जगह नहीं मिलेगी। बेटा, मन्नै तो कोई कमी करी कोनी, पर तू कह है तो सारी कमी सै। ले करूंगा किमे होगा, उसा तो करूंगा। मैं है ना, अड़ै तेरी पोल पट्टी खोलण ना आ रही, अर ये सारे कट्टे भर के अर वो आंगण नै बाहर लिए, बता दी है, जब दोपहर में रोटी चाहिए है तो। खड़े हो ले। कर दूंगा बेटा। मैं नू कहूँ, खड़े हो ले, मत ना ठुआ मेरा। कर दूंगा बेटा, कर दूंगा। ना कोई देखेगा ना, नू कहेगा, कर दूंगा मैं। बुढ़े आदमी नै पिटण लाग रही है। कर दूंगा। तू तो बेशरम हो रहा है, कर दूंगा। कर दूंगा, कर दूंगा, काम कर दूंगा मैं। हे भगवान, कित तै ल्यादी मेरे घर में या इसी निरभाग लुगाई। मैं किसे नै कह भी नहीं सकता। किस तरह जीऊं, जीऊं तो दुखी हो गया। करणा पड़ेगा। ये भी कर्म होवै सैं अपणे अपणे सबके। सबके कर्म होवै सैं अपणे अपणे। करणा पड़ेगा, करणा पड़ेगा। हाय माई, पाट गया मेरा तो खोपड़ा। परां नै मर ले नै। के हो गया? क्यों फफांदी आवै सै? हो के गया? सिर पाट गया कती मेरा तो। मन्नै तो साबत दिखै तेरा सिर, कित्ते को पाट रहा ना, बकवास करै। ईंट मार के फोड़ दे, या एक कसर रह रही है बस। फिर नू कह दे ना, सिर में दर्द हो रहा है, मेरा सिर पाट गया, दोनों बातां में फर्क सै। ठीक सै, मन्नै घणे से फर्क का ना बेरा, पर वो तेरा बाबू है ना, मन्नै मार के छोड़ देगा, जीण कोनी दे, रंडवा करेगा तन्नै। अरे जो बात सै साफ साफ बता दे नै, किस बात पर लड़के आई सै? खामखा लाग रही बातां पहाड़ बनाने। लड़ के के आई सूं? तीसरे दिन तो डॉक्टर के जाया खड़ा रहे है, बीमारी इसकी ठीक होती कोना, घर का कोई काम करता कोन्या। अरे तो फिर के बात होगी, उम्र हो रही है, बुड्ढा आदमी है, बीमार भी होगा, बता के जुल्म हो गया। अर मैं कौन सा पीसे लाऊं हूँ, सरकारी अस्पताल में ले जाऊँ और ले आऊँ हूँ, मोटरसाइकिल बिठा के ले जाना ए तो पड़े सै, इसते फालतू बता के करूँ हूँ। देख श्याणा, बूढ़ा आदमी है ना, तो खाट पे बैठा के मेरे तै कोन रोटी दी जावे। अरे इसा जमा कड़े खाट में पड़्या सै, जिसा बने उसा काम करण लाग रहा है। किम्मे कोनी करता, इब भी है ना रेत में लोडा 10-10 करे था घेर में, जै कोई आ जाए तो कितनी भुंडी बेइज्जती थी। ओहो, मन्ने लागे इसकै टीबी हो ली श्याणी। हो ली इसकै टीबी। वा छोरी वो तो तीसरे दिन आई खड़ी रहे, इकी पेंशन के रुपये मिले हैं, उनने वा ले जावे है, अरे भी ना बूझती भी कोन्या। कोई ना, कह दूं बाबू ने, मैं कर लिया करेगा काम, पर तू आराम तै रह, अगर छो में कोनी अच्छी लगदी मन्ने। कह तो मैं बतेरी आई, पर मान्नै तो भी मेरी। कह ही ना तू, बस तो फिर क्यों टेंशन मान रही है, हैं? अर इस छोरी ने मैं समझा दूंगा, बार त्योहार ने आ जावेगी, इसते फालतू म्हारे घर में कोई काम कोनी। ले हर चौथा दिन ठा के भाग आ जा है, अच्छा कोन लागै नू, बेइज्जती होवे। इब बीमार होया पाछे कड़े आई है? एक दिन भी ना आई है, कदे बाबू ने तेरी गैल घाल दे, तन्ने दिखाणा पड़ जावे, बहुत श्याणी है वा। स्याणा तो बटेऊ भी है, हैं? पूरा बंदर हो, माड़ा मोटा लखण को दे ना उसने, ताए दे है घर तै ठा के झोला, बोल्या जा घरां। वो क्यों लखण देगा? उसके तो घर में रपिये जा हैं, अच्छे ओढ़ण पहरण के लत्ते चले जावे हैं। रोटड़ी घाल ले तू, मैं तो जाण खातर तैयार होण लाग रहा था। क्यों, ईब कड़े धक्के खा खा आवे है? अरे धक्के ना खा के आंदा, काम कर जाऊंगा, दो पीसे याद नहीं करवाऊंगा। सारे काम मैं तेरे लिख राखे हैं। अरे प्लाट का सौदा करवाणा सै, क्यों नाक मारे सै? बन जा। मैं नाक कोना मारती, मेरी बात सुन ले, जे इब के यो मन्ने नुए पड़्या पाया ने, तो मैं धक्के मारती बाहर नहीं लगाऊंगी। वो मेरे आगे शिकायत ना करया कर, तू जाण अर बाबू जाण, मन्ने कोनी बेरा, तन्ने जुकर घर चलाणा नू चला ले, पर मेरा माथा ना खाया कर श्याणी, बता दी तेरे ती बात। तो और किसका माथा खाऊं? तो फिर बात थोड़ी सी किमे, गलती बाबू करे सै, तन्ने फांसी में तोड़ राख्या सूं। तो ब्याह तो तेरा री और बाबू ने फांसी क्यूकर चढ़ा दूं मैं भी? खामखा की करे बात बेफालतू की, मैं आराम तै बात करण रे, वापस सर पै चढ़दी आण लाग रही सै। मैं कहूँ, मेरे आगे फालतू ना बोला ना, जाणै है तू मन्ने? हाँ, जाणू सूं तन्ने, थारे घरक्यां ने भी जाणू सूं, पूरा खानदान ने जाणू सूं। बहुत शरीफ आदमी हो, बहुत कामल आदमी हो, बढ़िया आदमी हो, इज्जतदार भी हो। चल, घर। जित बोलण लाग रहा है ना, समझू हूँ मैं, ये रोटी खाणे में तरस जाएगा, बताऊँ हूँ। तारीफ तो करूँ हूँ, ठीक है। पूछे गाम राम, तेरा बाबू ने पंचायत में भी बुलाऊं सै, हैं? तेरा भाई की भी अच्छी उठी बैठ सै मंत्रियां गेल्यां, एमएलए गेल्यां। बावली। काम कर कर देह टूट ली। चाचा। हाँ बेटा। राम राम। खड़े हो। बेटा। के बात, आड़ै नू क्यूकर बैठे हो थम? हैं? के बताऊं बेटा, करम सै मेरे। करम सै? ले चाचा, रो ना, ठीक सै। और जो बात सै ना, वो मेरे तै बताओ, किसने के कही थारे ती? रोणा के रह गया बेटा भाई मैं, और तेरे तै बता भी दूंगा तो के समाधान हो जाएगा? हो जाएगा के? बताओगा ना, देख, सारी बातां के समाधान होंगे। ये फेर कलेश रखेगी भाभी? बेटा, कलेश खत्म कद होया था? बड़ी निर्भाग लुगाई आई सै म्हारे घर में और दुर्गति कर रखी सै मेरी, दुर्गति। बीमार पड़्या सूं, फिर भी घर का सारा काम करवावै सै। इब धूड़ा छाड़ के आया था, खांसी आ गई, बुरी भली सारी सुणा गई। नहीं कह्या करे, वा कहगी बेटा। चाचा, नू बात दाबे तै कोई बात कोनी बणे। या बात थम हरीश तै बता द्यो, जब भी किसी बात का समाधान हो सके है। ना बेटा ना, या गलती कोनी करूँ मैं। जब मैं मेरे बेटा ने बता दूंगा तो घर उजड़ जाएगा। और बेटा, तेरे आगे मैं हाथ जोड़ूं सूं, तू भी ना बताइए मेरा बेटा, तू भी ना बताइए। चाचा, ले, मैं तो कोनी बताऊंगा। फिर उसकै अकल क्यूकर लागेगी? बस बेटा। आपां बात दाब देंगे तो। दे बेटा, तू बस इतना कर दे, मेरी बेटी तै बात करवा दे मेरी, मेरी बेटी तै बात करवा दे। ठीक सै चाचा। मेरा वो मन बेबे धोरै तो मैं फोन मिला दूंगा। कि मेरा मन सै मेरी बेटी पे। पर नू बात बणे कोनी गी, थमने भी रही इस बात का। चुप हो। के चुप हो जा, सब किस्मत का खेल। ठांदी कोनी। बेटा, एक बोर मिला के देख, काम लाग रही होगी, ठा लेगी मेरी बेटी। ठीक सै, ठा लेगी। बालकां नै काम तो हो जा है। चाचा, चुप हो जाओ। अगर वा फोन पे या चीज सुनेगी तो बेटा, बताऊं कोनी मेरी। कोई दिक्कत कोनी। हेलो पूजा, ले तेरे बाबू तै बात करिए बेबे एक बार। करवा दो भाई। बेटी पूजा। हाँ बाबू। बेटा, किसी सै? मैं ठीक सूं बाबू। बेटा, मेरा जी करा था मिलन नै एक बार। आ जाऊंगी बाबू, के बात होगी? ना, किमे बात कोनी बेटा, बस जी कर गया अपनी बेटी तै मिलन नै। तू ठीक तो है ना बाबू? हाँ बेटा, मैं ठीक सूं, बढ़िया ढाल दा, मैं ठीक सूं। तेरी भाभी बढ़िया सेवा करे है। हाँ जी। नू माड़ा माड़ा क्यूकर बोले बाबू? ना बेटा, माड़ा कोनी बोल रहा। एक ही मैं कोनी, थोड़ा बुखार सा चढ़ रहा था, दवाई दुवा ल्याऊंगा मैं। मैं आऊंगी भाई। ठीक सै, आ जाइए तू, हैं? ठीक। ठीक है। ठीक सै चाचा। ठीक सै बेटा। और के? और घर नै चालो ना, रोटी पाणी खा ली होगी मैं। ना बेटा, मैं घर नै जाऊँ, बना राखी उसने, जद देगी तो। ठीक सै तो खा लो। देख, बूढ़ा आदमी की करामाटी कर राखी है, या उम्र इसकी काम करण की रह रही है। चल्ला लुगाई है कती, थोड़ी बहुत समझ में नहीं आती उसके। अरे, और भाई हरीश, क्या हाल है? बढ़िया, बढ़िया योगी, एक बात है। हाँ। नशे पते छोड़े पाछे उभर तो गा तू, हैं? अरे, भारी खत्म कर दिया था समय ने, कड़क अड़ंगियां में बड़ गया था, हैं? सही है, बस यार, तेरे बरगा भाई मिल गया, तेरे समझाण आलो, और उसने कति जिंदगी मैं कहूँ भाई, कुछ भी नहीं धरया रे नशा में, ठीक है? और संगत का असर हो सारा यो। ना, बात तो आगे बैठे भी ना नशेड़ी बालकां धोरै, मैं तन्नै या बात कहूँ हूँ। देख, जायज बात है भाई, ये देख, चेहरा ग्लो देख, उम्र क्या हुई तेरी, बता लगदा 22 साल का होया था तू, 27-28 का लगण लग गया था, हैं? और ठीक ठाक सै ना? ठीक सै। और तू सुणा, तू के करे रहा आजकल? के है, तन्नै बेरा मेरा तो काम का परमानेंट ओए काम चल रहा है मेरा तो, और बता। कित कंपनी में फिर के करण लाग गयो आजकल? अरे कंपनी में कड़े वो चल रहे हैं काम, प्लाटां की ओळ सोळ करवा लूँ अपने, एक आधा की माड़ी मोटी कमीशन आ जाए, 2-4 हजार रुपये, हैं? चल जाए भाई, घर को सही गुजारा हो रहा है। माड़ा मोटा ऑनलाइन साधन बिकवा दूँ हूँ, गाड़ी गुड्डी वाला भी कर लिया। अरे बाग गाड़ी लेने की सोच रहा हूँ, सेल्फ ड्राइव पे दे दूंगा। ना, यो काम तो बढ़िया है। ठीक, सेल्फ पे गाड़ी का काम करया करांगे। और तन्नै बेरा साहब आ जाएंगे बाग, बुकिंग भी नरी आया करेंगी भाई। हरीश भाई, एक बात है, जब बुरा नहीं मानना तो। अरे यार, तेरी बात का बुरा मान्या योगी हूँ आज ते, बता। यार हरीश, मन्नै गाम राम में एक बात सुनी है। मतलब? म्हारी भाभी है ना, तेरा बाबू गेल बहुत गलत करा है। ना, ना, इसी कोई बात ना है यार। तन्नै बेरा है, बुढ़ापा में आदमी का दिमाग बालकां बरगा हो जाए है। अर मेरा बाबू तो तन्नै बेरा सठिया रहा है दिमाग ते जमा। अर भाई, इसी कोई बात ये तू चाहे किम्मे कह ले, पर भाई गाम राम में तो यो खोट है। अरे भाई देख, मेरे तै सुनी नहीं। यार, मेरा बाबू चुगली भी करण लाग गया, इसका मतलब म्हारी है। भाई, तेरा बाबू इब जो गाम राम नै दिखा, वो तो सबनै दिखाएगा यार। इब तेरा बाबू के करे था? भाई, बदनामी जो है ना, घर तै चाल्या करे, दूसरे नै सपने कोनी आंदे। हम के खा पी के सोवां हां, के ओढ़ां पहरां हां, दूसरे नै नहीं बेरा होंदा इन बातां का। घर का भेदी लंका ढावे। भाई, और देख काम ले मेरा बाबू ने कर दिया, पहले यह बात देखूंगा मैं, टेंशन ना ले। शर्म ल्या तो रह कोनी रही, बेइज्जती करवाना। सुणा सै के? के हो गया? नू बता, कड़ै सै बूढ़े गड़े? किमे बात भी होई होगी, फिर बात तो बता दो। बात तो आज हो। के हो गया? माड़ी मोटी शर्म ल्या सै तन्नै, हैं? के कर दिया बेटा? सारी जवानी तो तू मूत पी के पड़्या रहा, नालियां में पूछता पड़ता हांड्या, हैं? अरे मैं थोड़ा बहुत ऊपर न होया हूँ, तू म्हारी बेइज्जती करवांदा हांडै। चाहवै के सै तू? इस गाम राम में म्हारी मतलब कोई इज्जत नहीं रहवै, किते उठण बैठण के नहीं रहवां। मन्नै किसा के कह दिया बेटा? मैं तो घर तै बाहर जाता भी कोनी। इतना शरीफ ना बणे, समझ में आई? पागल कोनी, तन्नै पूरा गाम में थू थू करवा राखी सै। तू घर तै बाहर ना जाता, बाहर के आदमी तेरे धोरै आ जाए के फिर? कहंदा हांडै लोगां आगै, मेरी सेवा कोनी करदे, मन्नै परेशान राखै सै। वा मेरी सुसरी सेवा हो कुकर सै, नू तो बता दे, बेरा लागा हमनै, हैं? मैं कहूँ थी, कितना ए कर लिए, खा के बदनाम करेगा यो। किसने के कह दी थारे तै बेटा? आखिर मैं तेरी औलाद सूं, तन्नै माड़ी मोटी शर्म आई, हैं? वो योगी देख, काल का रिंगटा। चालना मन्नै सिखाया था उसती। इतनी सुणा के गया मेरे ती हो, बहुत घणी। नीची नाड़ करके आणा पड़्या मन्नै। और गाम राम आळे मैं आड़े आड़े क्या लाग्गे देखण। किते हुक्का पीण जाऊं, उड़े चुगली करदे पावैं, बैठूं, बैठण तै पहले बात बंद कर ले हैं। मन्नै किसा के किमे कोनी कही। मैं न्यू कहूं देख, ये कोणियां ती के हाथ जोड़े, जड़ै तेरी सुथरी सेवा होवै, जड़ै तन्नै घी चूरमा दूध मिलै, उड़ै जाके रह ले बाबू। बस, बतेरे दिन ओट लिया, मेरे पै कोनी उठै। ना बेटा, मैं उरै रहूंगा। आड़ै तेरी जड़ कोनी गड़ री, आड़ै रहोगा तू, ठीक है? समझ में आई बात है? रहोगा उरै ही। आज आगी तेरे समझ में, पहला मेरी मान लेवै ना तो आज यो दिन ना देखणा पड़े। अरे मन्नै के बेरा था इतना नुगरा लिकड़ेगा मेरा बाप, मेरी जड़ काटै। बता, गाम में थू थू करवाण लग रहा बेमतलब में। सोचै के सै, आगै नै हो ले। अर कित जा मैं? मैं न्यू कहूं धक्के मारण मजबूर ना करै। बेटा, मैं कित जा? जड़ै तेरी बटेऊ की ढाल सेवा, उड़ै जा तू, मन्नै ना बताओ कड़ै जागा तू, मन्नै कोनी पूछणी कड़ै जागा। बेटा, हम तो तेरे फद्दू लागां सां। बेटा, ठीक है। तम ना रखोगे तो मन्नै दूसरा कौन रखेगा? तन्नै तो घणे हैं राखणिये, म्हारे नै भारी दिखै तू। जिनके आगे बता बता है, वे रख लेंगे। जो तेरी उम्र बराबर है, वो रखेंगे तन्नै, समझ में आई बात है? ठीक है। न्यू ना कर बेटा, देख बाप सूं मैं तेरा। मैं तेरी औलाद सूं, तन्नै सोची है बात है? सोची हो तो बता, मैं भी सोच लूंगा, मेरा बाप सै तू, हैं? के करया तन्नै आज ती? न्यू बता। मेरी खातर करया के सै, तू न्यू बता दे। सब किमे कर दिया बेटा। दुनिया के बाप है, कदे तन्नै बढ़िया ढंग का स्कूल में नहीं पढ़ाया मैं, ठीक है? न्यू कही थी, मन्नै खेलण का शौक सै, गेम करूंगा। करवा किते एडमिशन, किसे अकेडमी में छोड़्या? फिर यो तेरी ईमेल भी करवा दे। हैं? दारू पिए तन्नै सारी उम्र, ऐशो आराम करया सै। अरे म्हारी छाती में घा करे है तू। तो कोनी उठे। कोड कर दिया बेटा, इतना बड़ा न्यू ही करया था। तू चल। तन्नै मैं प्योद थी, मैं मतलब बड़ पीपल था, तू मेरे पाणी घालेगा यार, मैं बढ़ गया, हैं? कर दिया पाल पोस के बड़ा। आगै नै हो ले बाबू, बस बता दी सै तेरे ती, बतेरी सुण ली तेरी मन्नै। बेटा, मैं न्यू कहूं सूं, मान रहा सूं। अरे, मैं कित जाऊंगा? मैं मारूं आड़ै गाल में फका के, ठीक है? बताओ कित का? हमनै बेरा सै कित जागा, देश जान के अनाथ आश्रम सै। बतेरे बाबे सैं, बाबे तो रखा ले किते भंडारे। बेटा, कोई ना, जागा। चल ना तू, रहेगा भीतर तू, मैं इस घर का नहीं लखा भी बना दिए। आगे नै हो ले रे। और आगे आओगा ना, कुत्ता बंध्या पाओगा, पिंडी नै लेगा खा, बता दिया तेरे ती। ठीक है, वो कुत्ता ले आएगा 5000 रुपया का। खोल दे बेटा, अरे खोल दे। ए मेरे मालिक, इसी औलाद मत दिए किसे नै भी। इससे अच्छा बिना औलाद रह जा, वो बढ़िया, वो बढ़िया। तू तो हो जा, क्यों औलाद कोनी थी, औलाद कोनी थी। दुनिया न्यू ही रोवै सै, बेटा हो जा, बेटा हो जा। यो बेटा का करम है, भगवान, किसकै जाऊं? या बाला भी है ना, बैठ कर न उठण का नाम नहीं लेवै। मन्नै तो मेरी बात। कुलदीप। हाँ भाभी। के बात है? के बताऊं भाभी? क्यों रोवै है तू? मन्नै बता, मैं तेरी भाभी हूँ। माँ अर भाभी में कोई फर्क ना होता। मैं बूझूं हूँ तेरे पे। के बताऊं? बताण जोगी कोई बात कोन्या, कोई कोन्या। बात तो सही है, तू बता खुल के, मैं सुणूंगी तेरी आज सारी। भाभी, के बताऊं, एक तो मैं बीमार पड़्या और ऊपर तै सारा घर का काम करवावै सै। उस बुढ़िया नै मैं बास राख्या सूं। देवर, राहुल नै बताई थी मेरे ती, सारी बात बताई थी। अर जिस दिन बताई ना, कालजा पाट पाट आवै था। पर न्यू बोल्या, माँ, बेबे आवेगी और उसके आए पाछे किमे न किमे समाधान होवेगा। मन्नै मेरे बेटे पे भरोसा था, वो भी आज उससे मिल लिया और घर तै धक्के मार के काढ दिया। बोल्या, कित्ते भी रह, कित्ते भी रह, मैं कित जाऊंगा, न्यू बता भाभी। देवर, बावली बात ना करे। क्यों ना जागा? तेरा घर सै, उसनै धक्के मारे होंगे। राहुल भी तो तेरा बेटा ही है, हैं? भाई का अपणा फर्क है, मानै है के किमे तू? फर्क कोनी मानता मैं। फिर? पर वो थारे सर भी हो जाएंगे। हम ना डरते, और तन्नै चिंता करण की जरूरत नहीं है। पाछे जाएंगे और किसे के, चल घर नै चालांगे देवर भाभी। और सुणे, जित मन्नै दो टूक है ना, पहले तन्नै अर पाछे मन्नै, और बोली तू। भाभी, सारी बात अच्छी है, पर थारे घर को दम कर देंगे, बड़ी निर्भाग आगी वा। तू क्यों चिंता कर रहा है उस चीज की? उस चीज की बात मेरे ऊपर छोड़, मैं सामना करूंगी उसका इब, मैं ना डरती। और तन्नै भी डरण की जरूरत नहीं है कती, इतना मैं जीऊँ हूँ ना, इतना तू सोच मत करे। चल देवर, घर नै लेके चालूंगी तन्नै। ठीक सै भाभी। पाछे जाएंगे, सत्संग सत्संग हो रहा है। ना मानना तो चल। मानने वाली बात कोन्या, वो घर तेरा है, ठीक सै? चल। तन्ने बेरा मेरा बेटा कितना कामल है। घणा ही अच्छा सै तेरा बेटा। के ज्ञान है? मेरा भी सा हो जाता तो ठीक रहता। कोई बात ना, वो भी ठीक था। ओ, मरूंगा स्याणी, करड़ा बुखार चढ़ गया यो तो। आज तन्ने काम अच्छा कर राख्या है। ये पाजब दाबण लाग रही हूँ। ओहो, मेरा तो खोपड़ा ही पाट्या जा है, मन्ने कहूँ थोड़ी सीळा पाणी पट्टी टेक दे। एक गोली ले लियो, उतर जाएगा बुखार। अरे ले रही थी गोली, कड़े उतरा था। ओहो। आराम है। उरे ही बैठा है आराम, यार तड़के ही आ जाएगा। भाई, भाभी। पूजा। या के करण आएगी? ठीक सै भाभी? हाँ। अच्छा, बैठ। भाई, ठीक सै? ए, हम तो ठीक सां, तू बता। ठीक सूं भाई, मैं भी। मैं तन्ने माड़ा मोटा है ना, तेरे सासू ससुरे का भी ध्यान रख्या कर, यो घर कित्ते कोन जांदा। भाई, ठीक है। बाबू का फोन गया था। बाबू का फोन गया था? आए, बाबू तो फोन ना राखता, फोन कड़े ते कर लिया? बेरा कोनी भाभी, किसका फोन पै तै गया था, वो माड़ा माड़ा बोल था। बाबू ठीक तो है ना? जो असली बात सै वा बता दे छोरी तू। भाई, बेरा तन्ने सारी बातां का सै। भाई, मैं के बता दूं, बाबू कित सै, न्यू क्यूकर बोलण लाग रहे हो? किसके फोन पर तै फोन गया था? भाभी, मन्ने नंबर कोनी बेरा, अननोन नंबर पर तै फोन गया था। इसी अनपढ़ कोन्या तू, आजकल नाम आ जा सै किसका फोन सही हो, ठीक है? ले, तेरे फोन में नंबर दिखा दे फिर हमने। ये बाबू के मातन। तो भाई, बाबू कित सै? बेरा के बेरा कित सै? और किसने बेरा भाभी, न्यू क्यूकर बोलण लाग रही सै? बस ए, सुन ले इसकी बात। मैं तो न्यू सोची थी, ले कोई बात ना, आई सै, चाय पाणी पीवेगी बैठ की। इसके न्यारे बाबू की रामायण चाले है। तो माँ बाप ने नहीं पूछांगे तो और किसने पूछांगे? ए जा, किते कुएं में पड़ा पाओगा, ढूंढ लिए। भाभी, न्यू ना बोले, ठीक सै ना? तो सही बोलण लाग रही हूँ, मरदा तो बिना बताए जा रहा है, के बेरा कित लिकड़ रहा है। तो हमने तो कुछ नहीं कही है बाबू तै। तेरा बाप जितना भला है, मेरे को चाह का घूंट पीना तो पी ले, समझ में आई बात है? भाई, जिस हिसाब तै तम बोलण लाग रहे हो ना, मन्ने इसा ए लागे बाबू तै तमने किमे कही पाओगी। कही सै, खूब दाऊ कही सै, समझ में आई बात है? और तेरे पे किमे होवे ना, वो कर लिए म्हारा। शर्म कोनी आई थोड़ी बहुत? ना, कती कोनी आई। जै तेरे माँ बाप ने घर तै काढे तो कोई? तेरे में हिम्मत हो तो यो काम करके दिखा दिए। सुणे, ए रिंगटी, तेरे मारूंगा थोड़, बोल बाली, बैठ जा, बैठना छत घड़ी तने, ठीक ना? यो राह पड़्या, और टोह ले तेरा जिसका फोन पर फोन आता, उड़े मिला ले भाई फोन। तेरा किमे कोन लागदा वो? मेरा लागै था ना, मैंने तेरी सेवा करी, करदे करदे भी हमने भूंडा बनावे, के तुक सै यो बता। इसा क्या कर दिया भाई बाबू ने? बेहूदा करे सै हमने गाम राम आगे। बाबू किमे कोनी करदा भाई, ठीक है? तू और तेरा बाबू ए भले हो, हम तो छक्की घटिया हाँ, फिर उरे क्यां नै आई सै? तो मैं अपने बाप धोरै आई थी, थारे धोरै कोनी आई। तो जा, जाती रह तेरे बाप की गैल है। तो यो घर थारा एकले का कोनी, म्हारा भी सै, समझी? हाय, ये तो हक लेण आई है बनोने। भाभी, मैं किते हक कोनी मांगदी। मांग ले ना के, देगा कौन तने? मांग के देख दिखा, आड़े तो धक्के मिलेंगे, जुकर बाबू ती दिए हमने नू। थारी समझ में आगी भाई मेरे, इसका मतलब बाबू गया कोनी, तो हमने काढ्या घर तै। काढ दिया जाऊं, और बता। अरे काढण ना, हमने कुसा कावड़ लेण भेज रख्या सै, खाता हुआ किते धक्के। भाई, तन्ने माड़ी भी शर्म कोनी आई के? शर्म लिया जी, घणी फालतू बात ना करे, तन्ने आवे शर्म, हैं? शर्म तन्ने न्यू कोन सोची, बुढ़ापा कित जाओगा? उठा अपने बैग ने, तू भी जाती रह जाती। माड़ी मोटी शर्म तो आपका कोनी ना, घरां जा सूं भाई धोरै करके लाल होठां नै आगी, ये पैर के हाथां की इतनी चूड़ी, चल, धक्के मारे कर दे इसका, शर्म लिया तो आपको कोनी ना। एक आपट खड़ा है कोनी, दूसरी मारे तो घर में तेरा क्या खड़ी रह। पूजा। हाँ भाई। आई, किस तरह रोण लाग रही है? ले मेरे तै पकड़ा दे तो। भाई, भाभी ने बर्ताव इसा करे भाई, रोण के सिवा और के है? ये कोनी मानना भाई, इनने बेरा कोनी के दिख रहा है। और बाबू भी कोनी घरां। 2-3 दिन पहले जब तन्ने ये बात करवाई थी, इस बात पे भी फुल बहस करी उनने कि किसका नंबर पर तै फोन गया सै। कोई बात कोनी, तू न्यू कर, मेरे गेली चल अपना घर। बापू का तो कोन बेरा है कित। तो गेली तो चाल। कुलदीप, कती तो पाछे न मुड़ के देखण की जरूरत नहीं, ना तन्ने चिंता करण की जरूरत। टाइम पे नहा, टाइम पे खा और टाइम पे दवाई ले। किसे भी चीज की जरूरत हो, मन्ने बता। तेरा बेटा राहुल रहा, उसने बता। दवाई रह रही है कि ना रह रही? पड़ी है 1-2 दिन की। कोई बात ना, भाई आ जाएगा और उस पर मंगा दूंगी तेरी दवाई, ठीक सै? कोई चिंता। Our new कहा करे, दवाई तै पहले है ना, दुआ काम आया करे। तू सोच मत करिए क्याहें की भी। सोच तो घणा ए था भाभी, था जब तो। पर इब नहीं। ठीक सै? ठीक सै, तम कहो। के बनाऊं? के खागा? चावल मूंगा की खिचड़ी बनवा ले भाभी। अरे राहुल। चाचा। पूजा। अरे बेटा। राजी? ठीक सूं बाबू मैं तो। फिर माड़ा मन क्यों कर रही बेटा? बाबू, तन्ने एक बार भी बताना सही कोनी लाग्या के मेरे तै तेरे गेला के होण लाग रहा, के नहीं। नहीं बेटा, माड़ी बात करे सै, के बताना था? हैं? पूजा। उनने तो किमे कर दिया, वो कर दिया। ना बेटी, दुखी ना हो, तेरा बाबू न्यू ना बतावे था अक मेरी बेटी सुन के दुखी होवेगी, हैं? कोई माँ बाप इसा कोई ना जो अपने बालक ने दुखी देखे। ताई, मन्ने बता देंदा, मैं उसतै पहले आ जाऊँ और इब दुख कोनी होया मन्ने, उड़े जाके उनकी सुननी पड़ी। बेटी, न्यू कहा करे, कै तो निरभाग आ जा अर कै जाम जा, उस घर में तो दोनों चीज कट्ठी होगी। जाम्या भी गया निरभाग अर आ भी निरभाग गई, हैं? पूजा, इन बातां ने खत्म कर दे बेबे। चाचा सही सै उरे? इब ठीक सूं बेटा मैं उरे। बढ़िया। ठीक है बाबू। हाँ। कितना ठीक सै। तेरी ताई अच्छी सेवा कर रही है, तेरा भाई भी बढ़िया देखभाल कर रहा। तन्ने इतनी उनकी क्यों झेली फिर? ये तो कर रहे हैं। वो तेरा अपना होके भी नहीं करी उसने। तो करता के बेटा, मैं कित लिकड़ के जाता बता? उनने तो जमा हद कर दी थी। और देख, धक्के मार के काढ़ा, या तेरी ताई मिली या मन्ने घर ले लिया। शर्म मान रहा था। अक के कहा करे, अपनी टांग उघाड़ अर अपने आपे ने शर्म आवे। ए यू मोह में मर रहा था, हैं? जब भाई उनकी सुनता रहा यो। इसा मोह भी के काम का ताई? कोई बात ना बेटी, न्यू कहा करे, समय तै पहले अर भाग्य तै ज्यादा कुछ नहीं मिल्या करे। इब उनने ठोकर मारी ना चाचा के, काल ने औलाद उनके भी होगी बेबे, उनके भी ठोकर लागेगी। न्यू क्या न बेरा है, दादे साला ठीकरा तैयार रहे बेटी। अर तू चिंता क्यों कर रही है? ताई में अर माँ में किमे फर्क समझे है के तू? ना ताई। बस यो तो फिर कोई बात कोनी। इसा यो घर अर इसा वो घर, यो तेरा भाई कोन्या? इतने तो मन्ने अपने भी राजी कोनी बोलते जितने तम बोलो। बस तो फिर चिंता ना करे, अर तेरा बाबू कत्ती ठीक सै। बस बेटा, इब चिंता ना करे ने। और उरे मैं सही रहूँ भाई। मैं चाय बना के ले आऊँ, ठीक सै? ए बेटा, तू बतलाता हो तो मैं बना दूँ। बतला ले। ए मेरे बेटा, बना ले। अर सुन रे, तेरे काका ताईं तो खिचड़ी बनाऊंगी, इस ताईं चा ना ल्याइए, रहन दिए। बाबू, फिर क्यों करया उनने तेरे गेल नू? बेटा, उनकी बुद्धि भ्रष्ट हो ली, उनने 24 घंटे काम चाहिए, ठीक है, और डॉक्टर के दिखाना नहीं। उनका ये था, तेरी भाभी का तो कहना है। दुखी होंदा रहा। बेटा, बेटी, इस बात ने क्यों दोहराण लाग रही है बार बार में? जो गई पाछे ने उन्ने भूल जा। न्यू कहा करे, एक आदमी बैठा था नहर के किनारे और वो झाल आवे थी और वो झाल आंते आंते वो भूल गया। दूसरा आदमी न्यू बोल्या, "भाई, के सोचे है?" अक रे मैं तो झाल भूल गया। "भाई, कोई बात ना, भूल गया तो तू दोबारा शुरू कर दे।" तो आज या जिंदगी दोबारा शुरू हो है तेरे बाबू की। ताई, वो ए भाई था जो मरया जिया करता, आज उसने मेरे ते भी धक्के दे दिए। बेटी, वो भी मजबूर है, वो लाल लुगड़ी के पाछे। उसकी चालती कोनी बेटा, उसकी कोन चालती। चालण वाली तो एक और है ना, उसने दुर्गति करवाई है मेरी घणी। ना मेरा बेटा ऐसा था कोनी। कोई बात ना, सोच ना करे देवर, वो राहुल चाय बनावे है और मैं है ना तेरे बाबू ताईं खिचड़ी बना दे। एक बात सै, इतनी गर्मी पड़े है भाई, अर नू कही थी तू एकली जा आ, मन्ने जरूर भी गेल खींचेगी लुगाई के। कितने धक्के खा के और भाई हरीश, क्या? अरे भाई, हाँ, ठीक सै ना? और बालक बच्चा? जमा सही मौज में। कित और चाल्या? बस उरे ही घूमण। मैंने सुना कि तेरे बाबू राहुल का जमीन नाम करा है। तेरा भला हो जा तेरा। मेरा बेटा कार्य खेड़ा तेज लिकड़्या भाई। मन्ने लाग्गै नुए सेवा करण लाग रहा था स्याणी बाबू की। जुल्म हो गए तो। बात साची सै ना या? साची जमा। देख लिए तू, इसा गोल गिंदर सै, तेरा आधी बात पल्ले पड़्या करे, ना, झूठी बात हो। मेरा बेटा ने जुल्म कर दिए भाई। ठीक सै देवर, तुम जाओ घर ने। ठीक। और हम देख लेंगे। बहुत बहुत धन्यवाद भाई तेरा। ठीक है। इब के समाधान करां इस बात का? समाधान के होगा? वही बात है, वे तो अपनी गरज ने गधा ने बाप बना रहे हैं। और इसका मतलब, जै उनका जमीन नाम होगी, तो आपां तो ना घर के रवां और ना घाट। या सारी गलती तेरी सै। मैं तो क्रोध में बावला हो गया था, पर तन्ने भी ना समझाया। पहले जमीन नाम करवा ल्यां ने, फिर काढ द्यां बाबू ने। इब तो राहुल गोड्यां तले देना पड़ेगा, यो ए चारा सै और कुछ कोन्या। देख श्याणा, किमे भी कर, मेरा तो दिमाग कोन चाले इस बात खातर। मैं तो न्यू सोची, या जमीन पहला ही उतर रही है, करणा के, उसका भी लुटणा लुटाऊंगा इब। चल। चलो, सीधे उन्हें के चालांगे, नू तो वही रहेंगे फिर। मूसे मारने की गोली दे के मारूंगा। बाबू। हाँ बेटा। हाँ बाबू। कुकर काका आया हुआ भाई। कड़ै सै वो बुरा वाला। वो तो कड़ै हो, तू नू कुकर आया काका आया। अरे मोटी शर्म सै के तने? हैं? मेरा हक और उसने देगा तू? शर्म तो तेरे कोनी थी। आई माड़ी मोटी शर्म सै थारे? थारी जमीन तो कोनी भरया के थारा, जो मेरा खाण लाग रे। सुन रे डाडले, जबान संभाल के बोल, बोलण के लाग रहा है? शर्म म्हारै कोन्या, थारै कोन्या? ये चश्मे लगा के मेरा बाबू ने पागल बना सके सै, पर हमने नहीं, 1 इंच जमीन कोनी लेण दूं। हाँ बाबू, तेरी शर्म भाज गई के? जो काम करना था तने, गोबर बुहारी करनी थी, म्हारे घरां कर लेंदा तू। अरे नू बता, के कर दिया उरे? और दूसरी बात, मुंह संभाल के नहीं बोला था तेरे ते? सुन ले। लाग रहा सूं। जबान ने संभाल ले। हमने ना तो किसे की धरती की जरूरत है, इज्जत के भूखे हाँ, इज्जत के। फिर क्या खातर राख रहे हो इसने? घालते क्यों ना मेरे घर ने? इब जमीन की बात आंदे तो हमने बड़ी बाबू की याद आ गई। तू तो बोले ना छोरी, तेरा नुए ना बेरा, तू पीहर में सै अक सुसराड़ में, करके सिंगार खड़ी होगी आड़े। चौधरण न्यारी बने सै। रहण दो ने, उसने तो अपनी शर्म तार के धर रखी है, तम भी क्यों उतारण लाग रहे हो अपनी? तन्ने तो घणी शर्म कर ली होगी ना। मेरे तो बतेरी है रे, पटकल धरती चोटे की। तू हाथ लगा के देख, बहुत होली तेरी। सुने, कित बोलण लाग रही है? यो घर थारा नहीं है, मेरे बारणे खड़े हो और जबान ना काढ लूंगी खींच के ने। आज तो काढ लेगी। चल बाबू, घरां चल। जा रहा सूं मैं, अपना सही सोचेगा। पहले मैं तेरे धोरै था, क्या कर दिया तमने मेरा? तो बाबू, माँ बेटा में लड़ाई हो भी जाया करे, नू थोड़ी होया करे, बता। देख कुकर की लड़ाई, रंग बदला है। धक्का मार के काढ दिया, वो लड़ाई थी, हैं? मन्ने कितने धक्का अरे या तेरी बन्नो या क्या भी ना टिकण दी थी मन्ने, दिन रात बीमार के ने भी काम करवांदी। और आज बाबू याद आ गया तमने? होगी गलती म्हारे पे। तो अच्छा, माणस मार के न्यू कह दो गलती होगी, वो उल्टा आ जाएगा माणस। तो ताई तू बड्डी स्याणी, तू भी समझा दे मेरा बाबू ने, बता। क्यों समझा दूं? उस दिन नहीं सोची तमने, हाथ पकड़ के चलता करया था। इब 2 मिनट पहले भी कुकर बोलण लाग रहा था। हाँ तो छो में बोलूं था, के बात होगी? तो बाबू, गलती होगी, तेरे ना, पाँव पकड़ूं। अरे मेरे पाँव क्यों पकड़ा भाई? उसके पकड़ ले। इब किसने देखी पकड़ा है? हाँ, भी उसके पकड़ ले। उसकी चाल सारी, उसका गुलाम हो रहा तू भी। तू ना बोल ले। चाचा ने आज अपना दिल की बात कहण दे। बेचारा घुटा बैठा था। क्या करूँ तो बेटा, दिन रात मार दिया तमने दोनों ने मिलके मैं। ये तो शुक्र सै थारा उरे राख लिया तो कोई दिन और जी लूंगा। बाबू, कोई बात कोनी, तू सेवा करिया करिए बाबू की, बता दिए तेरे ती, ठीक है? मैं किमे ना कहूँ बाबू ने। हाँ, करेगी तू सेवा, दिखे सै। बाबू। या बात बेटा, जो तू पहले में कह दे और पहले में संभाल ले इसने, तो क्या न आमदा तन्ने धक्का ही सगे बे काम का मारया। अरे मन्ने चैन की सांस कोनी लेण दी, एक घूंट पाणी कोनी उतरण दिया तन्ने ने। ओ बाबू, वो योगी मिला था मन्ने गरेवाड़ा, वो के रहा के कहेगा तेरे बारे में, और उसकी बात में आ गया, मैं ज्यादा मन्ने कर दी हरकत। बाबू, तू माफ कर दे मन्ने। तड़के दूसरा बता फेरा जी ये, और फिर यो हाल बना दिए मेरा। आज तो तमने घर तै काढ के मार भी दोगे। ए, कोनी मारां, तू रुक जा ने बेबे, क्यों खामखा की बात करे सै जी, मैं कहण लग रहा बाबू ने। पूजा, होगी म्हारे पे गलती, और इंसानां पे गलती होया करे। भाभी, नू ना होया करे। भाई बात सुने, बात सुन, मैं बताऊं तने बात। जै ये दोनों माँ बेटा तो कह देंगा तो मैं चला जाऊंगा, ना मैं रहूंगा उरे भाई। जमा मौज तै रह रहा सूं। तेरे पाँव पकड़ूं सूं। बेटा, पाँव पकड़न की जरूरत कोन्या। थारी हरकतां ने देख के है ना, इस देवता आदमी ने थारे घर ने खंदाण ने जी कोन्या करता, पर बाकी फिर भी इतनी गिरगिरावे है, और यू गिरगिट कैसा रंग जब दोबारा नहीं दिखावे तो मैं खंदा दूँ। घर की बात है, पर आंगलियां तो नू दूर कोन्या। अपने देवर ने न्यू सोच लियो, इब की बार तो तुमने माफ कर दिए मन्ने, अगली बार जेल में पाँ पीटोगे तुम। ना ताई, हम इसा कोई काम ना करां जिसते आगे बाबू ने दुख हो। सोच लिए। सोच ली। ताई, यो काम आगे मैं ही कर दूंगी। जै इब की बार बाबू के लिए नू करी ना, तो पुलिस मैं बुला के खड़ी कर दूंगी इन धोरै। पूजा, मानू म्हारे पे गलती हुई है, के या गलती हर बार करांगे? म्हारे भी तो समझ में आई है कि हमने बाबू के धक्के मार के गलत करया है। अर जीजी, ज्यूकर तम कहोगे ना, हम उए राखांगे बाबू ने, कदे कोई तकलीफ ना होण द्यां। हमने तो के कहना भाभी, राखना तो तमने ही सै, पर थोड़ा दिमाग तै काम ले ले। कोई बात ना बेटी, न्यू कहा करें, तड़के का भूल्या और सांझ ने घर ना आ जा ना, उसने भूल्या नहीं कहा करें, आगी इनका समझ में। और जमा खूब दाऊं दिमाग तै काम लिया है। आजा बाबू। पूजा, तू भी चल अपने घर ने। हाँ, बेटी, चल। छोरी के ने भी लखाइए। माँ, एक बार तो तू इसने बाजार में लेकर जा थी, वो सूट साट दुआ ल्या, फिर ये जान की भी कहते। मैं दुआ ल्याऊंगा भाई। आजा बाबू। तो भाई, के बात होगी फिर? आ जाए, चल। ठीक सै बेटी, कोई बात ना, चिंता ना करे, तेरे तो दूर नहीं हाँ। अरे यो भाई समझ में आएगी के मना बात। ठीक सै बाबू। ठीक सै देवर, तू भी। देख माँ, हरीश भाई भी सुधर गया, अकल आगी इसके भी। आगी ना, इब तन्ने भी समझाऊँ हूँ, तू भी ब्याह करवा ले, भर ले आ। ना माँ, मैं ब्याह कोनी करूँ, जब भाभी बरगी आगी तो तन्ने ही पड़ोसियां के रहना पड़ेगा। चिंता ना कर बेटा, मन्ने भी अपना न्यू चाहिए है, अक वंश बेल चाल आगे।